हम कहतनी घर बटाई तो बटाई ना बटाई तो ना बटाई। अरे ते मत बोल, ते हुमन बोल मत बोल, अभी घर बटाई तो अगुआ आवत तो कहता 4 बोतल पिए नी करब बियाह, ई कोनो बात भइल? एकरा नि लइका नहीं खन सो होवे सरवा हमरा के आदत धरा देले बा, छूटते नहीं है तो हम आदत धरा देले बा तो तहरा तो ढेर बदमाशी करता। हां कहीं मत, ई बौरा गुल बाटे। एकरा के पीएमसीएच में भर्ती कर रही पढ़े खातिर। हमने आ गुल भाई साहब रउआ सबके कौन चैनल ह? जीतू भाई ऑफिशियल चैनल है हमनी के, यूट्यूब चैनल है। आ इंस्टाग्राम चंदन चुतिया ब्लॉग। का नाम बा? चंदन चुतिया ब्लॉग। कमाए के ना धमाए के 1 रुपया हैं, दिन भर खाता, रात भर सुतता, दिनों भर सुतता। एकरा नियन बेटा रहल आ ना रहल सब अनेर बा। जो साला कहीं भाग कहीं लिखी जात रे, डूब धस जो ठीक बा। जब तू हमारा कैसे करत रहनु तो हम तारा घर में ना रहम। जो भाग जाता नहीं हम। कुछ कल ही मर दे। अरे जाए दस ना ना मर दूगो 1200 कबहू मरब तो टांग के बिक देबो हमरा के। हे मर दे कुछ कल ही झोटो के अथी हो जाए। ना जाए 10 एकरा के। समझा लो ना, समझा लो ना हट, ढेर अब कइले भाई ना समझा लो। समझा लो। अगुआ आवत तो कहता 4 बोतल पिए नी करब बियाह, ई कोनो बात भइल? एकरा नि लइका नहीं खन सो होवे सरवा हमरा के आदत धरा देले बा, छूटते नहीं है तो हम आदत धरा देले बा तो तहारा दतवा कहिया छुटी? तहारा दतवा छोड़ो, यही से कहतनी हमरा के जाए दो लो। जाए दो लोग, पियल खाली छोड़ दे। भाग जैसे भाग जल्दी। आज के बदलाव की है मत गाँव में ना ना अब ना करी, अब ना करी। ना करी। जाए दे भैया, माफी मांग ले। हेकर बियाह कर ई नु बड़ हमारे फेरा में खाली रहत रह तू। ई बड़ ह, हमारा से बड़े है ई बड़ ह, तेही सब जाने री से। देखो तारे का कहता, दिल में गुदगुदी होता। लूर सीखल लूर। बियाह होई। हम नहीं चाहत कि तहार गोड़ हाथ तुर के प्लास्टर करवा के खियाई, जानल? हम उतने चाहतनी कि तू निमन से कमा, तहार बियाह शादी कर दी तो हूँ अपन बाल बच्चा के मुंह देखियो, हमू अपन तो देखते बनी। यही से हम तारी इज्जत करतानी बाबू हो ऐसे। अभी बोलब मारे लगा भगलक नहीं जैसे, समझा दो सो एकरा काहे के। के बोलत है? झूठो के यार पिटाई बे। बाप से मुंह लगले बने है, दूगो लइका ना आवस। तू खाली हमारे के बोले लो, है कनी के बोले लो। पढ़ के एगो रेफरी करता, एगो इंजीनियरिंग करता। तारा नियन दूसरा के काला में गांजा पियतर, दारू पियतर, सावन चढ़ गइल बा तब हूँ गांजा दारू रेलले बड़। अभी मंगे सन 500 तो दे देबा, हमरा के 1 रुपया देवे लो का तू? ते कमा के देता रस तो देता नहीं, ते का देबेलिस रे? का देवेला कमा के? आय दिन भर तो पिए लो। दो गलपन खाली बतियावेलन। बोल बाहन बाबू इहे डांटता है। रे मर्दे पहले इनकर बियाह हुई तब न हमनियो के बियाह होई। हां ई तो बात ठीके कहता। ना ई ना सोची हन, खाली भर ढेरी ठूसी हन। साहब रउआ सबके कौन चैनल ह? जीतू भाई ऑफिशियल चैनल है हमनी के, यूट्यूब चैनल है। आ इंस्टाग्राम चंदन चुतिया ब्लॉग। का नाम बा? चंदन चुतिया ब्लॉग इंस्टाग्राम पर इंस्टाग्राम पर। आ यूट्यूब पर जीतू भाई ऑफिशियल। आ फेसबुक पर जीतू राज। आ तना बदमाशी काहे करत रह तू बाबू संगे? का करी, थोड़ा हो जाला सही मस्ती में। लइका ढेर बदमाशी करता। हाँ कहीं मत, ई बौरा गुल बाटे। एकरा के पीएमसीएच में भर्ती कर रही पढ़े खातिर। हमने गुल भाग के। हाँ हमनी के ये चलते ही करते जा कि आगे चल के कोई के बाल बच्चा ई सब मत करो, सही ढंग से रहो। मरे ई दिखावे खातिर हमनी के कहनी है जा, और कोनो खास बात नहीं है। कब से ई बीमारी धले ले बिया सोशल मीडिया वाली? कबले अभी बहुत पहले के ना जा, लेकिन अच्छा लागता कुछ कुछ देख के कुछ लोग के। आ रउआ थ्रू हमनी के थोड़ा अच्छा लगला, एले रउआ ले भेंट करे आगो नहीं जा कि ना चली तनी चाचा के सपोर्ट रही हमनी ऊपर, अच्छा रही थोड़ा हमनी के। तो माने यह सामाजिक कंटेंट लेके आवत नहीं रहुआ सबे? हाँ सामाजिक कंटेंट लेके आवत नहीं जा, आ ओकरा में तनी जैसन समाज खोजतो बा वैसनो लेके आवत नहीं जा, दोनों बाटे। हाँ अधिकतर हमनी के समाजे वाला बनावे नहीं जा। समाजे वाला? तो ई खाली बापे बेटा वाला रहला कि गोतियो पटीदार वाला बा? गोतियो पटीदार वाला बा। तनी ओहो क के देखाव लो। हमनी के एगो अगना में 2 गो भाई बानी जा, ठीक बा? घर बंटवावे खातिर ये हमारा के किडनैप करवैले रहन। ई भाई हमें
बड़का भैया हमें एक दिन कहनी कि भैया तहार गोड़ लागतानी तो कहता जो सरवा मर जो, तोरा से हमारा कुछ सुख सवारत नहीं खे। हम कहनी ठीक बा हम तो मर जाइम, बाकी घर हम ना कहम भैया कि तू बटवाव। इसकी माई बाबू जिया तो हमनी के माई बाबू के ज़िंदगी में घर दुआर बटवा के ठीक ना लगेला। तो कहता कि ना जिंदगी में बटा जी तो बढ़िया बटे, ना तो फिर मर हर जी हन तो ते कहबे कि हमारा के हाथ ना दो, हम कहम कि हमारा के हाथ ना दो। हम कहनी कि ठीके बा। तो एक दिन दे दिलन एगो गुंडा के कि है आता ना पैसा लता एकरा के गोली मार दो, कुल हमार धन दौलत हो जी, एकर बाल बच्चा सब हनी के मार दो। कहनी कि ठीक बा। वो आइल पार्टी हमारा भेरी जनलन के हम ही एगो चलनी। ठीक बा भैया कोनो बात नहीं खे, मरवा दो। तोरा के पहले उड़ा भाई उड़ता दोनों के मारम, दोनों के उड़ मत ज्यादा। छोड़ दे रहे दो एक ना भैया हो देखो तारा से एगो बात कहतानी, हथ जोड़ी बा। हम एक बार ना 1000 बार कहतानी कि तू हमारा के माई बाबू के दे दो, तू अपन अलगे रह, बाकी जमीन बटवाओ कहता रह दो, अभी ना बटाई। ठीक बा, हती चुकी आगा ना बा, तोरो लड़की बिया हमरो लड़की बिया, बियाह शादी कहाँ करब? हाँ हम कर लेम, तोरा कहला से हम नहीं अथी करे वाला। ठीक बा न मान जा, बड़ भाई हव ना जमीन बटाई तो बटाई। काहे बटाई रे? हमार लड़का रे प्यार हो गइल बा रे। हमहू हे दे बानी। झगड़ा के बात नहीं खे भैया। पढ़ल बड़े एकरा तना कब का ग्रेजुएशन कइले भाई। इनका का कइले बारे ते तो दिन भर घुमेली सवारा लेखा बाप के धन उड़ावे। ठीक बा, तार लड़का पढ़ल बा, तारा फिर पैसा बा, तू पढ़ैले बड़ा, हम गरीब बानी। ठीक बा, हम माटी गिलवा के काम करेनी, हमार लड़का ना पढ़लस, तार लड़का पढ़लस तो तू ठीक बा, बाकी पढ़लस तो तारा के कुछ देवे के चाही दौर दिमाग। पढ़लस तो बरोबरी ना नुते करबे, हमार बरोबरी ते करबे ना। बरोबरी के बात नहीं खे, हम अतने कहतनी कि तू घर नत बटवाव, घर बटाई ठीक ना होई। हम कहतनी घर बटाई तो बटाई, ना बटाई तो ना बटाई। अरे ते मत बोल, तेहू मन बोल। मत बोल, अभी घर बटाई तो बटाई। तोर बाप जिंदा बा भी, ते काहे बोलत रे? हम देख ले में कनी के नो। देख ला। अच्छा देखो भौजी के हम एक दिन कहनी कि भौजी हो तनी माना कह दो भैया के, तो भौजी कहतरी ई नतिया ढेर बोलता। छोड़ दो। ई कोनो बात भइल? देख ले नो रेड़ा ये कर, देख ले नो यो सही करेला, झगड़ा खोजे को होई ना झगड़ा हम ना खोजेनी, ऊ कहली तारा के बतैनी हम मार के है सही मारेली। बुझा ठीक बा। झगड़ा ना खोजेला। बारी बारी से सब लोग का नाम पड़ी अपन? हमार नाम जीतू परी। का नाम पड़ी अपन? जी राहुल बेदर्दी। का नाम पड़ी? अजीत राज। चंदन कुमार। चंदन कुमार। नाम लोग ए लोग के जानी कि नहीं रहुआ सब है। ब्लॉग चलावे ले लोग यूट्यूब पर, फेसबुक पर, इंस्टाग्राम पर। भाई हम ये कब चैनलवा के नाम बताओ खाली फिर से। चैनलवा के नाम हमनी के भैया जीतू भाई ऑफिशियल हटे, आ इंस्टाग्राम के आईडी हटे चंदन चुतिया, आ फेसबुक आईडी है जीतू राज। तो हम ये कहब कि जे भी हमनी के दर्शक बा भाई लोग के सपोर्ट करी। बहुत अच्छा ये लोग कंटेंट बनावता, सामाजिक कंटेंट बनावता। अश्लील ना बनावेला लो ना, अभी अश्लील नहीं खींचा बनैले ना, अश्लील अभी नहीं खे बनल। तो मैंने आगे बन बका बनावे के ना मन माने तब ना बनी। समाज जैसन खोजी वैसन दियाई खोजी। हाँ एगोरी देखते बानी का चलता, का आदमी सुनत अटे। हाँ तो वैसन होई तो हमनियों के कइल जाई, बाकी अभी सोचले नहीं खींचा ना नो, अभी साफ सुथरा देवे के बा। साफ सुथरा सौदा नीमन रही तो बिकाए से बाकी ना रही। हमनी के वीडियो देश भर बाड़ी सौ, लड़की देखा देखी बाड़ी सौ में, बूढ़ आदमी बाड़े, फिर लड़का देखा देखी बा, ओहू में बूढ़ डीलर बाड़े। हमनी के गांव के राशन जे बाटल नू बाड़न, हम बीडीसी हमें, हमनी के पंचायत के बीडीसी हमें, उनकर बाबू जी बाड़े। वो वीडियो में हमनी फिर बूढ़े ज्यादा काम करलन लोग, मैंने तो साफ सुथरा अच्छा कंटेंट लेके आवे लोग। हाँ भाई देख ले लोग, हम ये कहब मनोरंजन खातिर अगर देखे के बाद तो कोनो साफ सुथरा अच्छा कंटेंट जौन समाज में कुछ न कुछ मैसेज देता, तो हम ये कहब कि भाई लोग के जरूर वो सब मदद करी। फेसबुक पे लोग के चैनल के फॉलो करी, इंस्टाग्राम पे लोग के फॉलो करी, यूट्यूब पर सब्सक्राइब करी। बाकी रहो सब कमेंट्स करके जरूर बताई कि भाई लोग के कंटेंट कैसा लागल रहुआ सब कि ज्यादा से ज्यादा शेयर कर दी। रहुआ सब बोल दीजिए शेयर कर दी वीडियो के। हाँ हमनी के भैया सब वीडियो लाइक शेयर करी जा, कमेंट करके बताइम जा कैसन लागल है कैसन ना। आ भैया के चैनल के दियारा भोजपुरी जितना समाज देखतनी रो सबके हाथ जोड़ के गोड़ लागतनी, हमनी के वीडियो के सपोर्ट करी जा।
बाकी चैनल पर नया बनी तो फॉलो कर ली, यूट्यूब पर देखत तनी सब्सक्राइब कर ली। बाकी यही तरीका के वीडियो देखे खातिर देखत रही आपन बोली आपन माटी, दियारा भोजपुरी खाटी। बहुत बहुत धन्यवाद।